जोठी हिंसा से सत्य सत्य नुह नतेन सत्य खड़ु जत्र हिंसा जदि गोटे सत कहिबे आपण से सतटा कहिले जन को फांसी हो जाउची से सत कहिले जने जन को हत्या करि पकौची से सत्य आपण केबे कहिबे नाही सेटा सत्य हेले हे से 100 मिथ्या ठारू ऊर्ध्वरे से भलिया सत्य सत्य पदवाच्य हो पारिबो नाही तेणु सत्य पूर्वरु रहिला अहिंसा ए कथा कहिबार तात्पर्य ए जो परम सत्य कथा कहिदेले व्यास ये परम सत्य कौन करती ये परम सत्यंकर काम कौन आद्य श्लोक को टिके आउ थरे आरंभ करंतु जन्मादस्य जतः जतः अस्यः जन्मादि प्रक्रिया भवति जहांक द्वारा जहांक पर जो परम सत्य द्वारा जन्म बा सृष्टि संसार स्थिति एवं प्रलय ए तीन कार्य सर्वदा संघटित से आज्ञा सत्य अन्यदि इतरतः अर्थेषु समग्र वस्तुषु ए समग्र विश्व ब्रह्मांड रे जेते स्थावर जंगम कीट पतंग आपण जहाँ भी विचार करिवे ए समस्त भेद रे जिए संपूर्ण रूप से समाहित होइकरी अछंती अलगा पुणी समाहित होइकरी अछंती से होउचंती परम सत्य तृतीयत स अभिज्ञ समस्त हृदय भितर जे राज करंती चतुर्थ स्वराट से स्वयं प्रकाश केवल स्वयं प्रकाश नुहंती राट शब्द अर्थ होची राजा से समस्त ऊपर राजा समस्त निर्देशक समस्त नियंत्रक गला चारिटा कथा पंचमत तेन ब्रह्मा हृदा चवादी कवये मुहंती जत सूरय जहांक द्वारा ब्रह्मा ब्रह्मा ज्ञान प्राप्त होती सृष्टि रचना करती पंचम बोले षष्ठ कथा षष्ठ रे व्यास कहिले सूरय कहिले जेते देवता मंडली जेते देवता ये समस्त देवता जहांक माया रे मोहित हो जाती देवता माने भी मोहित हो जाती पुनस्त तेज बारी मृदांग जहांकर तेज बा जहांकर दीप्ति रे आपणकर जल स्थल भली प्रतीयमान हुए स्थल जल भली प्रतीयमान हुए से होउचंती परम सत्य पुनश्च त्रिसर्ग मृषा ये संसार होउची मायार संसार मिथ्यार संसार ब्रह्म सत्य जगन मिथ्या एक कथा शंकराचार्य भी मत देले जदि ये मिथ्यार संसार ये सत्य कहीं लगुची मानवर आज्ञा तीनिटा अवस्था से जाग्रत अवस्था हो पारे सुप्तावस्था हो पारे स्वप्नावस्था हो पारे आम स्वप्न देखुचे जिते स्वप्न देखुचे आम देखुचे सतेज भली गोटे पर गोटे घटना घटी चली सेतिक बेले से मने होउचे गुरा सब सत निद भांगी जाउची सब मिछ कहा पाई व्यास कहले एई परम सत्य पाई जदियो संसार मिथ्या व्यास कहले ये सत्य काहे सत भली लागे ना से होउचे प्रभुर माया नवम कथा कहीदेले पुनश्च व्यास धामना सेन सदा निरस्त कुहकम ये आम आगे जो मायार पटल अच्छी आम आगे जो माया प्रपंच घेरिकी रही तार कारण होउचंती एई तांकर तेज राशि प्राप्त नहेले आशीर्वाद प्राप्त नहेले ये माया पटल घुंचे ना उपस्थित सज्जन ये जदि सत्य ये श्लोक होउची वास्तव रे एक रहस्यमय श्लोक भगवान व्यासंकर ये होउची अति रहस्यमय श्लोक कहीं आपण मान को रहस्यमय श्लोक बोली मु कहूची ए श्लोकटा बुझिबा एडे सहज नुह कहीं सहज नुह निजे तो बुझी पारिबेनी काहा को बुझेइबे मु गोटे कथा जदि बुझीतिबी सिना आपन को बुझेइबी मु तो निजे बुझी पारुनी आपन को बुझेइबी केमिति
ସିଏ ଯାହା ଏ ଶ୍ଲୋକ ହଉଛି ସେଇଆ। ଉପସ୍ଥିତ ସଜ୍ଜନ ବିଚାର କରିବେ। ମୁଁ ଆଉ ଗୋଟେ ଶ୍ଲୋକ ସେଥିପାଇଁ ଆଣୁଛି ଏଇ ଶ୍ଲୋକ ଭିତରେ କିଞ୍ଚିତ ପରିମାଣରେ ପ୍ରବେଶ କରିବା ପାଇଁ। ବାବୁରେ ଶ୍ଲୋକ କହେ ପ୍ରାତେଦ୍ୟୁତ ପ୍ରସଙ୍ଗେନ ମଧ୍ୟାହ୍ନେ ସ୍ତ୍ରୀ ପ୍ରସଙ୍ଗତ ରାତ୍ରौ ଚୋର ପ୍ରସଙ୍ଗେନ କାଳ ଗଚ୍ଛତି ଧୀମତାଂ। ଉପସ୍ଥିତ ସଜ୍ଜନ ବିଚାର କରିବେ। ଆପଣ ମାନଙ୍କର ସକାଳ ପାହିଯିବ। କଣ କରିବେ ଆପଣ? ସକାଳ ପାହିଲା ପରେ ନିଜକୁ ପ୍ରସ୍ତୁତ କରିନେବେ। ଟାଇମ କଙ୍କୁଆର୍ସଲ we must obey time। ସବୁର ঊର୍ଦ୍ଧ୍ୱରେ ହେଉଛି ସମୟ। ସମୟର ଉତ୍ତମ ବିନିଯୋଗ ହେବା ଦରକାର। ତନ୍ନିମିତ୍ତ ସକାଳ ହେଲେ ଦ୍ୟୁତ ପ୍ରସଙ୍ଗରେ ଆଲୋଚନା କରିବେ। ଜୁଆ ଖେଳ ଆରମ୍ଭ ହବ। ମଧ୍ୟାହ୍ନ ସ୍ତ୍ରୀ ପ୍ରସଙ୍ଗତ ମଧ୍ୟାହ୍ନ ବେଳ ହବ। ସ୍ତ୍ରୀ ପ୍ରସଙ୍ଗ ଆଲୋଚନା ହବ। ରାତ୍ରି ହେବ, ଅନ୍ଧକାର ମାଡି ଆସିବ। ଚୋରି ପ୍ରସଙ୍ଗ ସେତେବେଳେ ଆପଣଙ୍କର ଆଲୋଚନା ଭିତରେ ପ୍ରବେଶ କରିବ। একথা যদিও মু কহিলি ইয়ার প্রকৃত অর্থ আপন মানে সমস্তে জানନ୍ତି কাহিকি ইয়ে যদিও এক কূট শ্লোক ইয়ে সেতে কূট নুহ যাহা বুঝিবারে আপনাকে অসুবিধা করিব ইয়ার আভাস অর্থ যাহা প্রকৃত অর্থ তো সেইয়া নুহ আপন মানে জানନ୍ତି প্রভাত সময়ের দ্যুত প্রসঙ্গ যৌ মহাকাব্যরে দ্যুত প্রসঙ্গ আলোচনা করা যাইছি সে মহাকাব্য কোন আপন মানে জানନ୍ତି ব্যাস গোটিয়ে শ্লোকরে তার সমাধান বি করে দেইছন্তি আদৌ তদ্ভূত রাষ্ট্র পাণ্ডু জননং লাক্ষা গৃহে দহনম দ্যুতে স্ত্রী হরণং বনে বিচরণং মুৎসালয়ে গোপনং লীলা গোহরণং হ্যনেন তরণং সন্ধি ক্রিয়া দ্রুম্ভণং ভীষ্ম দ্রোণ সুযোধনাদি দলনং এতন মহাভারতং উপস্থিত সজ্জন কেবল গোটিয়ে বিন্দু বা গোটিয়ে পয়েন্ট উপরে হি মু আলোচনা করুছি দ্যুতে স্ত্রী হরণম মহাভারত মহাকাব্য গোটে বিরাট সৌধ নির্মাণ কলে ব্যাস যদি দ্যুত ক্রিয়া হই নথান্তা যদি দ্যুত প্রসঙ্গ আসি নথান্তা গোটে ভারী সভারে গোটে নারী কি অপমানিত করা যাই নথান্তা আজ্ঞা মহাভারত আসি থান্তা মহাভারত সৃষ্টি হই থান্তা তেণু মহাভারত মহাকাব্য মহাসৌধ সেই ভিত্তিভূমিরে আজ্ঞা প্রতিষ্ঠিত যোউঠি দ্যুত ক্রিয়াটা হইছি দ্যুতে স্ত্রী হরণ ইয়া উপরে মুখ্য গুরুত্ব আরোপ কলে ব্যাস পুনশ্চ মধ্যাহ্নে স্ত্রী প্রসঙ্গত কাহিকি একথা মু কহুছি মধ্যাহ্ন বেলার স্ত্রী প্রসঙ্গ কৌ স্ত্রী সংসারে তো অনেক স্ত্রী কিন্তু ইয়ে জাহি তাহি স্ত্রী নুহନ୍ତି ইয়ে জনে মহান স্ত্রী এ কৌ ভড়িয়া স্ত্রী পুণ্য শ্লোক নল রাজা পুণ্য শ্লোক যুধিষ্ঠির পুণ্য শ্লোকা চ বৈদেহী পুণ্য শ্লোক জনার্দন পুণ্য শ্লোকা চ বৈদেহী বৈদেহী মা জনক নন্দনী জনক তনয়া মা সীতা এ স্ত্রী এভଳି জনে নারী তাঙ্ক ভড়িয়া নারী না জন্ম হইଥିଲେ হেবে না ভবিষ্যତରେ আউ সেমিতি সম্ভাবনা আছে তেণু স্ত্রী প্রসঙ্গ কইলে মা জানকীঙ্কর প্রসঙ্গ পুনশ্চ রাত্র গলা রামায়ণ রাতি সময় আজ্ঞা আসিব চোরি প্রসঙ্গ পড়িব চোরি প্রসঙ্গ পড়িব ইয়ে কৌ চোর ইয়াকু প্রমাণ করিবে আজ্ঞা কবি বিল্লমঙ্গল লীলাশুক বিল্লমঙ্গলঙ্কর লেখা পদে আপন মানকু শুনাউছি বাবুরে ব্রজে প্রসিদ্ধ
ବନି অনেক জন্মা জিত পাপ চৌরাগ্রগণম চৌরাগ্রগণম পুরুষং শ্রীরাধিকায়ং হৃদয়স্য চৌরং নবাম বুধ শ্যামল কান্তি চৌরম পাদাশ্রিতানাং সমস্ত চৌরং চৌরাগ্রগণ্যম পুরুষং নমামি উপস্থিত সজ্জন ଯିଏ ଗୋପପୁରରେ ନବନୀତ ଲହୁଣୀ ଚୋରି କରୁଥିଲେ, ଗୋପାଙ୍ଗନା ମାନଙ୍କର ବସ୍ତ୍ରାଦି ଚୋରି କରୁଥିଲେ, ଜନ୍ମ ଜନ୍ମାନ୍ତରର ପାପକୁ ଯିଏ ଚୋରି କରିକି ନେଇପାରନ୍ତି, ରାଧିକାଙ୍କର ହୃଦୟର ଯିଏ ହେଉଛନ୍ତି ପ୍ରମୁଖ ଚୋର, ଯିଏ ଉଠିଥିବା ନୂଆ କଳାହାଣ୍ଡିଆ ମେଘର ଶ୍ୟାମଳିମାକୁ ଚୋରି କରିପାରନ୍ତି, ପାଦାଶ୍ରିତ ମାନଙ୍କର ସବୁ ଚୋରି କରି ନେଇପାରନ୍ତି, ସେହି ଚୌରାଗ୍ରଗଣ୍ୟ ପୁରୁଷଂ ନମାମି। ବାବୁରେ ତିନିଟା କାବ୍ୟର କଥା ମୁଁ କହିଲି, ମହାଭାରତ, ରାମାୟଣ, ଅଷ୍ଟାଦଶ ପୁରାଣ ଭିତରେ ଶ୍ରୀମଦ୍ ଭାଗବତ ମହାପୁରାଣ। ଆପଣମାନେ ବିଚାର କରନ୍ତୁ। ନିମନ୍ତ୍ରଣରେ ଯୋଉ ଶ୍ରୀରାମ ସାରେ ପାଲା ପରିବେଷଣ କରିବା ପାଇଁ ନାଁ କରାଯାଇଥିଲା ତାର